जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हँव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ अउ मस्त हँव संगवारी हो। अउ आज शाम से व्लॉग शुरू करत हवँ। अब मौसम दूसरा दिन के जैसे ही वैसने ही हेबे, मतलब कि जैसे दूसरा दिन रहिथे एकदम बदली आ जाथे, वैसने ही हेबे मौसम ह। बस पानी नहीं गिरत हे। तो आप मन ला मौसम ला दिखावत हँव। देख सकत हो संगवारी हो, आज के मौसम कुछ इस प्रकार से हे। काली घटा आ चुके हे, वो साइड से फिर से आवत काली घटा, अउ एती बर थोड़ा अलग हेबे। देख सकत हो, पानी गिरही कि नहीं पता नहीं। तो संगवारी हो, अभी माँ बुलावत हे, आज छत में हवा चलत कहिके, तो ओला पता नहीं मैं भजिया बनात हँव, तो चलो भजिया बना के लेगहूँ। खैर, वो नीचे आ जाही, पता चल जाही। चलो, तो बना लेथँव। तो संगवारी हो, देख सकत हो, भजिया ला डाल चुके हवँ मैं हा। अउ ये वाला तरीका से नहीं डलाही, ऐसे सोचत रहेंव, लेकिन डला गे। अउ थोड़ा से बस बनावत हँव, ये थोड़ा से हेबे। अउ एला थोड़ा एक घाव पलटहूँ, ओकर बाद कम आँच में सेकहूँ संगवारी हो। तो देख सकत हो संगवारी हो, कतना पानी गिरत हे। आज पानी नहीं गिरे, सोचत रहे हँव रोज इसने करथे करके, लेकिन देख सकत हो कतना पानी। एती भजिया होने ही वाला हे, बस जस्ट थोड़ा से अउ। तो संगवारी हो, ये इंसान ह भजिया खाए बर आए हे अउ बनाए से पहिली मत बना, ऐसे बोलत रहिसे। आलू रही तब तो बनाहूँ वाला ला, नहीं रहिस आलू, खत्म हो गए। तो ये भजिया खाए बर आए हे, तो मत खा ना, आलू नहीं डले मत खा। इतना मस्त दार बनथे जी, एक भजिया देखत रायपुर के। हाँ, वैसने नहीं बने मोर से। ओकरे कर पूछबे कैसे बनाइस तेला। तो संगवारी हो, एला अच्छा नहीं लागत हे भजिया, फिर भी एहा खात हे अउ बोलत, बार बार बुराई करत हे कि रायपुर वाले असन नहीं बना, रायपुर वाले असन नहीं बना। तो मैं हा होटल वाली हरँव का? बता, बता ना, चल बता। ओ मन ह ना पहली से ओला एहे करके रखत होही, पता हे। अउ ओमा एहे भी डला रहिस हे, का बोलथे, सोडा त महूँ डाले हँव। का बोलथे, हमन का डोसा टाइप बनाथन, उरीद दाल वगैरह भी डले रहिस हल्का हल्का, एक नंबर लगत रहिस हे। त वैसने हमेशा थोड़ी, मतलब कि एकदम एक्के दरी ले एक्के घाव थोड़ी ना बन जही, सीखत सीखत में सीखबो वैसने चीज ला। हाँ, हाँ। कैसे संगवारी हो? तो बुराई कार करथस ता? बुराई मत कर। वो वाला बनाना, ये खा, आलू। आलू च नहीं हे तो मैं कहाँ ले आलू लावँव? मांग ले तो चल। वाह, पानी गिरत में जाही वो हा। पत्ता है, सब है। बस चल ठीक है, निकाल। अरे हो भजिया बन चुके हे, अब ये दबाने वाला हेवे। अब मोला गुस्सा लागत हे एकर ऊपर, काबर के ना बहुत बुराई करथे। अब एकर रिएक्शन ला देखथन, ये ह थोड़ा अलग से भजिया हे, मतलब एमा सोडा डाले हँव। अब बताही, गलत बताही, देख ले रही हो, जानबूझ के कैमरा में तारीफ करही। सच सच बता, सैनिक कसम हे, सैनी देखत हे, ओकर आँखी बरत हे मोबाइल में। जा बता सच सच, सेफ नो होते, अतका भी टेस्ट मत लेबे। ठीक है। हाँ। मोर बर ठीक है, मोर बर ठीक है। ठीक है। त तोला तो संगवारी हो, एला रायपुर वाला टेस्ट चाहिए। वो कइयो साल से, 20-30 साल से बनावत हे, अउ हमन कभी कभी बनाथन, अउ अइसने वाला टेस्ट चाहिए, कहाँ से मिलही बताओ आप मन ह। अब मोला ना वहाँ जाके ओ भजिया वाला करा पूछे लागी, कैसे बनाथस भैया, ऐसे कहिके, तब वो बताही, तब मैं बना पाहूँ। तो संगवारी हो, अभी 6 बस बजे हे, देख सकत हव, पानी अभी छोड़े नहीं हे, अउ लाइट बंदेच रही, तो फिर मैं चालू कर दे हव खाना बनाई ला। ऐसे में अउ ज़्यादा रात होथे तहन असकट भी लागथे, पानी गिरत रहिथे त, अउ अंधियार भी हो जाथे, त थोड़ा से जल्दी से मैं बनावत हव आज, नहीं 7 बजे के बाद ही मैं स्टार्ट करता हूँ, 7 बजे या फिर 7 बजे के बाद। तो ये हरे खट्टा भाजी, तो काय भाजी किहिस, मैं भुला गेंव एला, अमारी नो हे, हाँ, अमारी उमारी नो हे, लेकिन एक ठो का भाजी हरे, थोड़ा देर पूछ के बतावत हूँ माँ से, भुला गेंव एकर नाम ला। अउ एती रखे हन चाय संगवारी हो, अभी भजिया खाए हन त। तो चलो मिलथन थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा पानी गिरिस हे, देख सकत हो कितना ज़्यादा दीवाल ह भींग गे हे वो वाले ह। अउ लाइट बंद हे कि मैं ह बाहर में, मतलब कि गेट जगह दे बैठे हवं। गली एकदम सुन्ना हो गे हे। तो संगवारी हो, मैं हा लाइव आ रहे हव, तेला पतिदेव नहीं जानत हे, तो मैं एक ठन क्वेश्चन रहिस हे, तेला पतिदेव ल बताथन, अउ ओला कैसे लगथे तेला देखथन। तो सुन तो, सुन ना, थोड़ा सा बंद करे कर, 1 मिनट बस। अब बता ना जी। ओला बंद करबे तब बता। हाँ। ठीक है। कर ना, कर पहले कर, क्रिकेट देखत हे। हाँ। ओ दिन लाइव कहा था, ओ दिन लाइव आए रहे, हाँ, परसों हरा सात तक कर या फिर परसों, तो मैं एक झन, मतलब कि अब्बड़ झन मन पूछिस हे कि भैया काय करथे, जीजू काय करथे कहिके, तो मैं बताए हूँ कि ट्रांसपोर्टिंग लाइन में है कहिके, तो एक झन काय कहाथे, तो पक्का दारू पिया होही। तो का कहना चाहत हस? पीथस तो दारू? नहीं पिया। नहीं पियो के बता, यकीन कर ली। अब बोलो, मैं करा चाहे मत करे, वो तो ओकर मन के काम है। हाँ, तो महू ह वैसने कहे हव, मतलब कि सोच कितना घटिया हो जाथे नहीं, मतलब कि जेन इंसान जैसे रहिथे वैसने ही सोचथे सब ला। वो खुद दरवा होही, तेकरे टाइम से दूसरा दरवा, चाहे दारू पियत हे, ऐसा वाला सोचत होही। और जेन मन सही में अच्छा रहिथे ना, ओकर नजरिया ही अच्छा रहिथे, सब ला ही अच्छा अच्छा बोलथे। का कहना चाहत हस? हाँ ना, नहीं पिया। नहीं, मतलब कि जेकर नजरिया अच्छा रहिथे, तेन अच्छा अच्छा बोलथे का। हाँ। तो संगवारी हो, एकदम अखंड बिजी है बे अपन क्रिकेट में, तो मैं हा डिस्टर्ब नहीं करना चाहूँ। तो मतलब कि एकदम कैसे कैसे सोच रहिथे, ऐसे कितना ऐसे लगथे ना। लेकिन अतना तो है कि मोर जितना भी कमेंट आथे मोर में, वो मन इतना अच्छा अच्छा आथे, मतलब कि दिल से धन्यवाद सबके लिए कि बहुत अच्छा अच्छा कमेंट करथे। मतलब कि कभी कभार अचानक से निगेटिव आ जाथे, वो अलग बात हरे, जिन मन नहीं देखे रहते तेन मन हरे। बाकी अउ दूसरा दूसरा मन के व्लॉग में देखो, बहुत ज़्यादा निगेटिव कमेंट रहिथे, समझ में नहीं आवे। मतलब कि अगर ओकर व्यूज नहीं आही ना, तभो ओमा कमेंट निगेटिव ही रही, ऐसे देखे हव भाई। और व्यूज आथे तो ओकर हिसाब से अउ ज़्यादा निगेटिव कमेंट आथे, तो मोला अच्छा लगथे संगवारी हो। बाकी जेन गलत चीज़ रही तेला बोलहूँ चे, है ना। बाकी जेन गलत नहीं है ओला भी गलत बोलना, बल्कि जेन गलत नहीं है वो चीज़ ला गलत बोलना वो ठीक नहीं, गलत है तेला गलत बोलना ठीक है। अउ संगवारी हो, तो आज एक दू ठो कमेंट पढ़ देथव, ठीक है, व्लॉग में बने रहो आप मन। तो संगवारी हो, शशि शर्मा कहात रहिस हे कि फैमिली के साथ गुपचुप पार्टी मजा आ गे कहिके, अउ सीजी व्लॉगर अनुराग कहात हे कि पकोटा, बारिश होवत हे त बारिश के मौसम चलत हे त पकौड़ा पार्टी इसे करके। तो ये वाले वीडियो में आप मन पकौड़ा पार्टी देखे हव, वैसे भी वो कमेंट बाद में, ऐसे मैं पकौड़ा बना चुके रहे हव। गीतू वर्मा कहात हे कि अब नेक्स्ट मुरकू पार्टी करो इसे करके, तो देखथन। अउ साक्षी वर्मा भी ओमा कमेंट करे हे। अउ एक झन हवय, हाँ, सूरज वैष्णव कहात हे, ते हा सर नहीं ढकस का दीदी ज़्यादा इसे करके। तो एकर जवाब ल मैं हा नेक्स्ट वीडियो में दहा, तो आप मन ह वो वीडियो के लिए इंतजार करहू संगवारी हो। तो संगवारी हो, आज के लिए बस अतका ही रहिस हे व्लॉग में। लाइट बंद हो गई रहिस, तेकर नाम से ज़्यादा मैं शूट ही नहीं कर पाया। तो करीब 5, 6, 7 मिनट के बस वही ब्लॉग है आज के, लेकिन रोज आही। अउ मोना सिंह कहात रहिस हे, "वाह दीदी, अब इंतजार करबो, रोज वीडियो आही," अइसे करके। तो हाँ बहिनी, अब रोज आही, एक आध दिन हे, ओकर बात अलग है, लेकिन अब तो रोज ही रोज आही। भले ऊपर नीचे हो सकथे टाइमिंग ह, काबर कि कई दिन थोड़ा जल्दी से अपलोड हो जाथे, कई दिन थोड़ा से लेट लग जाथे, तेकर नाम से तो ओला थोड़ा से मैनेज करे में थोड़ा सा टाइम लागही संगवारी हो। अउ बहुत जल्दी 5G एती आ जाही लगत हे, काबर कि अब कुछ कुछ जगह में 5G पकड़े ल धर ले हे, तो देखथन कब तक पकड़थे पूरा तरह से। अउ तो चला संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू, अउ लाइक शेयर जरूर से कर दू, जेन चैनल सब्सक्राइब नहीं करे तेन कर दू। तो चला, इही जगह समाप्त करत हँव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।